हेलो संगवारी हो, जय जोहार। कइसे हो संगवारी हो? मैं लेवत हूँ गन्ना के मजा संगवारी हो। जेवठनी मन आ गे हे, त गन्ना खाना तो बनथे। अउ वैसे भी ठंड के दिन आ गे संगवारी हो, त गन्ना खाए के तो बहुत मजा हे। देखव कतेक सारा गन्ना लाए हे हमर घर, मैं खाहूँ गन्ना। आपो मन मोर साथ आवा संगवारी हो गन्ना खाए बर। देखव कतेक बड़े बड़े गन्ना हे। मोर बेटा जिद करके गन्ना खरीदाए हे संगवारी हो। अउ वो स्कूल से आही त हमन दोनों झन अउ खाबो संगवारी हो गन्ना। फिलहाल आप मन के साथ गन्ना शेयर करत हूँ मैं संगवारी हो। मोला तो गन्ना बहुत पसंद है, खास करके ठंडा के दिन में तो मजा आ जाथे संगवारी हो। अउ संगवारी हो, जेवठनी त्योहार कइसे मनाए हो, कमेंट करके जरूर बताहू। बहुत मीठा है संगवारी हो, जबरदस्त है गन्ना हो। फिर मैं हंसिया में छील के अच्छा से खाहूँ संगवारी हो। तो चलो आज के व्लॉग ला शुरू करथन अउ देखथन का कुछ है आज के व्लॉग में। बड़ मीठा संगवारी हो। हट, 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 वहाँ से हट ना। ये ज़्यादा वाला आपका है। रुको, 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 ऐसे ही पकड़े रहो। चलो इधर देखो, मेरी तरफ देखो, पकड़ो। हेलो करो, हेलो दोस्तों बोलो। हेलो दोस्तों। क्या खा रहे हो बेटा? मुर्रा। मुर्रा। किसके साथ? चाय के साथ। अच्छा लगता है मुर्रा और चाय? दिखाओ, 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 हमारे दर्शक को भी दिखाओ, दिखाओ। क्या है? क्या है वो? दिखाओ। वाओ। खाओ, खाओ, मुर्रा खाओ बेटा, मुर्रा खाओ, मुर्रा खाओ, मुर्रा खाओ, मुर्रा। बाप। ये है मेरे बेटे का डायरी, देखो क्या क्या लिखा है मेरे बेटे ने। कैसे सुधारे नहीं हो बेटा, गलत गलत लिखे हो। मेरा सपना है कि मैं, क्या लिखा बेटा, बड़ा होकर बनूंगा मेरे पापा जैसे। मेरे पापा हैं वकील और मेरे पास बहुत पैसा है और अभी 10,000 पैसे हैं। राइटिंग सुधारो बेटा, और जो मात्रा है उसको सुधारो। देखो कितना सारा गलती किए हो, यहाँ पर, यहाँ पर गलती किए हो, इसको सुधारो बेटा। देखो फ्रेंड्स, ये मेरा बेटा अनुराग है, फर्स्ट क्लास में पढ़ता है और इसका राइटिंग देखो कितना सुंदर है और अपने मन से ये लिखा है अपने पापा के लिए कुछ। और ये इसका डायरी है पर्सनल, जो अपनी बात इसमें लिखता है वो, और इसको मेरे को दिखा रहा है। त संगवारी हो, अभी बजे हे रात के 7, अउ मैं ह जतनत हव साग भाजी ला। त आप मन देखत हव स्क्रीन म। वइसे संगवारी हो, साग भाजी तो अब्बड़ महंगा मिलते हे, संगे संग आप मन घलो जानत होहू सबो गृहिणी हरव त टमाटर के रेट कहाँ से कहाँ पहुँच गे संगवारी हो, आसमान छुअत हे एकर रेट ह। अइसे लगथे बिना टमाटर के साग खा ले, अइसे लगथे संगवारी हो एकर रेट ल देख के। तो रेट बहुत ज़्यादा हाई फाई हे। हमर मन तरफ तो 60 से 70 रुपये किलो चलत हे संगवारी हो। आप मन कमेंट करके बताहू, आप मन डहार टमाटर के का रेट चलत हे। त हमर वकील साहब ह लाए हे सब्जी, उही ला मैं ह जतनत हव संगवारी हो। मूली लाए हे अउ ये मूली के भाजी के मैं रेसिपी अपन चैनल म डाले हव संगवारी हो, त आप मन जाके ओला देख सकथव कि मुरई के भाजी ला कइसे बनाथे संगवारी हो। त ओकर लिंक डिस्क्रिप्शन में दुहूँ संगवारी हो, आप मन जाके देख सकथव। अउ संगे संग का का भाजी लाहे तहू ला देखव, धनिया, मेथी, मिर्ची अउ संगे संग नवा सब्जी प्याज भाजी घलो लाहे संगवारी हो। त नया नया सब्जी के मजा लेबो। अब ठंडा दिन ह शुरू हो गे हे, तब एती साग भाजी के तो बहुत मजा हे संगवारी हो। बहुत अच्छा अच्छा साग भाजी खाए बर मिलथे अउ पेट भर खाना खिलाथे संगवारी हो। त आप मन देखत हव, मैं ह सब्बो सब्जी ला जतन के फ्रिज म रखत हव संगवारी हो। मैं अक्सर धनिया ला झिल्ली में डाल के रखथव, एकर से जो है वो धनिया जल्दी गलय नहीं, खराब नहीं होवय अउ बहुत लंबा चलथे संगवारी हो। त ये हरे मोर छोटे से फ्रिज, जेमा अपन सब्जी ला अरेंज करत हव। अउ ये तरफ आप मन देखत हव, मोर छोटे से क्यूट से बाबू मोर अंशु ह खेलत हे। जब घर में छोटे लइका रहिथे संगवारी हो, त काहीं कुछु बुता काम करे के टाइम नइ मिलय, दिन भर लइका मन के संग म पहा जाथे संगवारी हो। त ये मोर छोटे बेटा अंशु अभी खेलत हे, त मैं घर के थोड़ा बहुत काम ला भी निपटा लेवत हव संगवारी हो। अउ देखव कतेक सुग्घर हंसत हे मोर लइका ह। ये अभी 6 महीना के हो गे संगवारी, अभी अभी बढ़ना स्टार्ट करे हे, थोड़ा से अभी बैठे के कोशिश करथे संगवारी हो। त एकर अन्नप्राशन संस्कार के वीडियो आप मन तक जरूर पहुँचाहूँ संगवारी हो, त जरूर देखहू वीडियो ला, बहुत जल्दी आही संगवारी हो। त मोर बेटा ह मस्त अभी खेलत हे, अउ आगे वीडियो म बने रहव, अउ बहुत कुछ हवय वीडियो में, बहुत अच्छा अच्छा चीज हवय। त संगवारी हो, पूरा वीडियो म आखिरी तक मोर साथ बने रहव अउ वीडियो के सब्बो के मजा लेवव। त संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब नइ करे हव त जल्दी जल्दी सब्सक्राइब कर दव संगवारी हो, अउ संगे संग बेल आइकन ला घलो दबा दव संगवारी हो। त चलव वीडियो के मजा लेवव संगवारी हो। संगवारी हो, मैं ह रात के खाना के तैयारी म जुट गे हव अउ अभी बनावत हव मोर लिए ऑमलेट। त संगवारी हो, मैं अपन घर म मही भर ह खाथव। अउ मोर हस्बैंड ह पूरा शाकाहारी हरे, शुद्ध शाकाहारी, अउ मोर बेटा घलो शाकाहारी हरे, ओमन नइ खाए, त बहुत कम बनाथव संगवारी हो। 4-6 महीना में एक आध बार बना लेथव, मन करथे त ऑमलेट वगैरह। त अभी खाना के तैयारी करत हव, मैं बनावत हव संगवारी हो पत्ता गोभी, जेला हमन बंधी भाजी कहिथन, अउ संगे संग भात हे, अउ संगे संग पापड़ घलो हवय संगवारी हो। त आज ये हरे हमर रात के डिनर। त हमन ह खाना के मजा लेवत हन संगवारी हो, आपो मन खाना के मजा लेवव संगवारी हो, हमर मन साथ रात के खाना के मजा लेवव संगवारी हो। त आज के वीडियो बर बस अतके संगवारी हो, अउ मोला देवव विदा। कल एक अउ नवा वीडियो के साथ मिलहूँ, एक नया रेसिपी के साथ मिलहूँ, एक नया व्लॉग के साथ मिलहूँ। तब तक मया दुलार ला बने बने बनाए रखहू संगवारी हो। जय जोहार संगवारी हो।